कमेटी जे सभिनी मुलाज़िमनि वेॾी हब पघारूं न मिलण ख़िलाफ़ एहतिजाजी रैली कढी। मुलाज़िमनि पियादल रैली कढी शहर विचां गुज़र कंदड़ मेन बागोवा वटि बंदर चौक ते धरणो हयो। धरणे जी अॻवानी सकाफ़त बलोच अली मेमण हबीब पहवर इनायतुल्ला उनड़ ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे मुलाज़िमनि चयो त रमज़ान महीने जे भलारे महीने में बि पघारूं जारी न करणु नाइंसाफ़ी आहे। हुननि मुतालबो कयो त फ़ौरी तौर पघारूं जारी करे फाकाकशी खां बचाई वञे। ब्रेकिंग न्यूज़ समाज सां टंडो बागो मां शेयर कई पिया। टंडो बागो टाउन कमेटी जे सभिनी मुलाज़िमनि वेॾी हब पघारूं न मिलण ख़िलाफ़ एहतिजाजी रैली कढी आहे। मुलाज़िमनि पियादल रैली कढी शहर विचां गुज़र कंदड़ मेन बागोवा वटि बंदर चौक ते धरणो हयो। धरणे जी अॻवानी सकाफ़त बलोच अली मेमण हबीब पहवर इनायतुल्ला उनड़ ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते ॻाल्हाईंदे मुलाज़िमनि चयो त रमज़ान महीने जे भलारे महीने में बि पघारूं जारी न करणु नाइंसाफ़ी आहे। हुननि मुतालबो कयो त फ़ौरी तौर पघारूं जारी करे फाकाकशी खां बचाई वञे।